ए दे हमर पति ह आ गिस ने संगवारी मन, एहे ले बाजार ले आ गिस हे, काय काय सामान आने हे। एकरा दीदी ह ओ दे चावल पीसत हे रोटी रांधे बर। चीला रोटी शायद बनही आज। ए दे, अत्ते सार रोटी झड़कत हे संगवारी मन, तावा मंगाए ले तो नी लाने अउ ना दिस तहान ए दे गप गप खा देथे अत्ते सार। बन गे जुगाड़? बन गे। बन गे? हाँ। और संगवारी हो देख सकत हो, ऐसे बनाथन संगवारी हो, एमे मोबाइल ला रख के। हमर पति ला तो मंगात मंगात थक गेन संगवारी मन, लेकिन नीच लानिस ना दीदी। हाँ, कंजूस हे। हाँ, अब्बड़ कंजूस हे। हेलो संगवारी मन, हमर न्यू ब्लॉग में आप सब झन ला स्वागत हे। और संगवारी मन, अभी बजत हे दोपहर के 3:30। और संगवारी मन, मैं हों पीछू दहान, घर के हमर मड़ैया के पीछू दहान हों संगवारी मन। और हमर पति ह जाए हे बाजार, मार्केट जाए हे संगवारी हो, काबर कि ए हरियर सब्जी ना नी लाने हन, ओकर सेती ना बाजार जाए हे। और राशन सामान तो पूरा लान डारे हन। और कल हफ्ता रिहिस हे, लेकिन काली बाजार नी जाए के अबका राशन सामान लाने हन। और एहे ला नी लाने हन हरियर सब्जी, तो ओकर बर जाए हे संगवारी मन। अउ हा दे कुसुम हमर, अउ ओ दहान ओ दे हमर ईटा मन दिखत हे ओ दे। और संगवारी मन, एती गेहूं गन्ना मन हे, ए दे गेहूं जगाए हे संगवारी मन, लेकिन थोड़ा थोड़ा निकले हे, अभी नी निकलिस हे। अउ संगवारी मन, ए दे हमर उस्मिता नोनी एती दौड़त आत हे, हंसत हे। अउ ओ दे हमर खुशमिता और काव्या ए दे खेलत हे। अउ ए दे माटी ला खनिन हे अउ बाजार जइन हे, दो गेहरा खनिन हे संगवारी मन ए दे, ए दहान। अउ ओ दे कल बनाए हन तो ईटा, एमे कल बनाबो। एहा दे हमर काव्या नोनी खेलत हे एती। ए दे खेलत हे संगवारी मन, खेलत हे ना, देखत हे संगवारी मन ए दहान, खुश हो जात हे ए दे। आज ए दे चीला रोटी बनही, हमर दीदी ह पीसत रिहिस हे ए दे। आज बनही संगवारी मन चीला रोटी। ए दे हमर कुसुम हंसत हे संगवारी मन ए दे, पिसान ला कि काला धरे हा, काला धरे हा? पिसान। हाँ, रोटी नाबे? ओतके अकन पिसान ला? ओतके अकन पिसान ला नाबे? नहीं। एक दाना ला धरे हे संगवारी मन, अउ ओला सानत हे ए दे। ए दे हमर खुशमिता घला ए दे आगे एकरा। ए दे उस्मिता भी आगे। काय धरे हे ए दे? दवाई लगवा दिस। ए दवाई ला ए दे धरे हे संगवारी मन, देखत हा कैसे काम करत हे। बदमाशी बहुत करथे संगवारी मन। ए दे हमर सोलार, दू ठा हाबे सोलार, एमे चार्जिंग चघाथन मोबाइल अउ बैटरी ला चढ़ाथन संगवारी मन। बैटरी ह अभी नी चढ़े हे कस लागथे, लेग गिन ने घर। कल एक ठा बैटरी लानिन हे संगवारी मन। ए दहान हमन जगाए हन, टमाटर वमाटर लगाए हन ए दे। अभी छोटे छोटे हे संगवारी मन, बहुत दिन हो गे लाए, फेर भी नी बाढ़त हे, कैसे हो गे तो नी बाढ़त हे। ए दे ह, ए दे वाला हे, ए दे फूलत हे, ए दे दिखत हे संगवारी मन, ए गोटेक ह फूलत हे, बाकी ह सब छोटे छोटे हाबे ए दे। अउ ओ दहान, ओ जो दिखत हे ना, ओ दहान कुसुम ह लगाए हे चना, ओहा चना हरे। अउ ओकर ओ दहान भी चनाच ला जगाए हे, अउ गेहूं ला जगाए हे संगवारी मन। अउ ओ दहान ओहा दे गन्ना, ए दहान सिर्फ गन्ना ही जादा बोथे, गन्ना अउ गेहूं अउ सरसों बोथे। एती भी ओ दे गन्ना हाबे। ए दे हर हमर ईंटा हरे संगवारी मन, ए दे अतना बनाए हन संगवारी मन। अउ ए वाला तो कच्चा हाबे तो नी बिने हन, एकरा के सूखा रिहिस हे तेला बिन दे हन। अउ ओ दहान हमर पड़ोसी घर हे। अउ एकरा दीदी ह ओ दे चावल पीसत हे रोटी रांधे बर। चीला रोटी शायद बनही आज। अउ काव्या ह ओ दहान खेलत हे, ओकरा हे ओ दे। यहाँ ए दे हमर लइका मन ह ट्रेन वाला खेलत हे संगवारी मन ओ दे। खुशमिता, ए दे उस्मिता, काव्या, कुसुम, ओ दे कोहेनूर। ए दे भांचा घलो आए हे संगवारी मन ए दे खेले बर। काय खेलत हो? ट्रेन वाला। काय ट्रेन हे? एहा बुलेट। अच्छा, कहाँ जात हो ये बुलेट ट्रेन में? हम दिल्ली। बाबा रे, जाओ जाओ, घूम के आहू दिल्ली। हाँ, दिल्ली जात हन, वहाँ के इंडिया गेट घूमे। हाँ, जाओ जाओ। दीदी हा पीस डारिस हे दे, पिसान ला पीस डारिस हे, अभी शायद नहीं, आप मन ला दिखात हूँ। ए दे संगवारी मन, ए दे घोल घला डारिस हे, ए दे पिसान ला सान डारिस हे। अउ यहाँ ए दे चूल्हा में कढ़ी घला माड़ गिस हे। काय चीला रोटी ना बे का? चीला रोटी आज चुरही संगवारी मन, आज चीला रोटी फेर से खाबोन। अब मोला तो कढ़ी में ओतका नाय बनी आय संगवारी मन, तो मेहा ओतका नी नाव मेहा, मोला रोटी नाय बर ओतका नी आय। आ ए दे लइका मन तको आ गिन हे देख के। आपे मन हा एकरा ले नी घुचे, नहीं इचकरा बैठे रही संगवारी मन। ए दे नाय के तैयारी होत हे, ए दे पिसान विसान सब घोल गिस हे, ए दे अभी तेल डालही ए दे। मोला तो नी आय कढ़ी में नाय बर, टूट जाथे मोर दानी, तो मेहा नी नाव संगवारी मन, दीदी छनत हे। आ लइका मन ए दे बैठ गिन ने, आ एक झन खड़े हे, देखत हे खाए बर, कतकी जान चुरे ले कतकी जान खावो कहात हे। रोटी अब बनत हे संगवारी मन, ए दे डाल डारिस ए दे पिसान ला। हमन ए दे इसने कढ़ी में नथन, हमर घर तो तावा नहीं है। हमर पति ला तो मंगात मंगात थक गेन संगवारी मन, लेकिन नीच लानिस ना दीदी। हाँ, कंजूस हे। हाँ, अब्बड़ कंजूस हे, अब्बड़ मंगा डारेन संगवारी मन, तिहाँ ले लानत नहीं है। कढ़ीच में ना ना के खाथन हमन ह, काय करबो, नी लानत हे तो। लानहू लानहू कथे अउ नी लाने संगवारी मन। ओकर सेती कढ़ी में नथन अउ खाथन। आ एक दहा के डाड़ी घला नहीं है हमर कढ़ी के, ओदे पौर के टूट गे हे। संगवारी मन, ए दे हमर पति हा आ गिस ने संगवारी मन, ए ले बाजार ले आ गिस हे, काय काय सामान आने हे, आप मन ला दिखात हो संगवारी मन। हमर लइका मन हा खोजा ढूंढा करिन ने। ए दे आते सार रोटी झड़कत हे संगवारी मन, तावा मंगाए ले तो नी लाने अउ ना दिस तहाने दे गप गप खा देथे आते सार। चीला रोटी का कहथे बने ले बहुत लालच लागथे संगवारी हो। आते ही मतलब खा लेन एक ठा चीला रोटी। के बार हो गए एकर संग चीला रोटी खाए? दो बार कहता हूँ। कुरकुरे। ए संगवारी मन, वो दे बिस्कुट आन हो जाओ। ए काय काय खोजत हे, चिल्लात हे, अउ कैसे करे हे? ए दे कोहिनूर हा देखा तो, एती ए दे खोजत हे, ए दे कुसुम, ए दे नान नान चटिया मन घला खोजत हे। आ ए दहान, ए दे रोटी चुर गिस ने संगवारी मन, ए दे चीला रोटी के ठा चुरिस ने तो, के ठा चुर गे दीदी? तीन ठा। तीन ठा चुर गे संगवारी मन। एकर सुधा चार ठा। ए दे अभी चुरात हे तेकर संग चार ठा ए। ए दे। मैं खा देन। आ ए दहान आके, आके खा दिस। सबो कोई बांट खा जाओ। दादू नहीं देते तू। ए दादू बांट। ए दहा, ए दे संगवारी मन आने हे, काय काय साग सब्जी मन लाने हे। दाल नी लाने रहे का? हाँ, एक तो दाल है। दाल, गोभी, साग सब्जी अउ काय, मिर्चा हो गए। आ रेट मन कैसे कैसे रहिस हे? रेट बहुत महंगा, 30, 40, 50। हाँ, कल के बाजार में तो सस्ता रहिस कहत रहिन हे। ये बाजार में सस्ता नहीं रहिस ना, ये बाजार में बहुत ही महंगा। हमार छत्तीसगढ़ में पता नहीं कितना महंगा होई तो, लेकिन यहाँ तो बहुत महंगा मिला संगवारी हो, का बतान। टमाटर के झगड़ा होत हे, कहीं खा जाना बा। हाँ। याद है। एती ए दे। आ, टमाटर के रेट मन ह कैसे हे? टमाटर के 30 रुपया किलो। अच्छा। 30, और फूल गोभी के घलो 30, और का कहते हैं, पत्ता गोभी के घलो 30। तो संगवारी मन, तुहर दहा रेट मन ह कैसे हे, तो बताहू संगवारी मन कमेंट करके। साग सब्जी के रेट मन ह कैसे हे तो छत्तीसगढ़ में। रात के, हाँ, 8 बजे संगवारी हो, और अभी से खाना नहीं खाए संगवारी हो, भूख भी लागिस ने। अभी सब्जी पकत हे संगवारी हो, आप मन ला दिखात हो। और इधर हमार बड़े बाई हा, काय हो, पोंगरी? हाँ। तो संगवारी हो, देख सकत हो, हमर पोंगरी काय के हरे हा? पाइप के। पाइप के ना? हाँ। पाइप के संगवारी हो, पोंगरी देख सकत हो। जुगाड़ करे हन ना? हाँ। और यहाँ संगवारी हो, अभी सब्जी वब्जी पकत संगवारी हो, अभी फिलहाल थोड़ी देर और लागही पकत ले। और हमार छोटे भाई है तो काय करत हे, काय करत हा? मोबाइल रखे बा, ये करत हे। मोबाइल रखे बा? हाँ। तो मोबाइल रखे बा, जुगाड़ करत संगवारी हो, एकरा मढ़ाथन संगवारी हो, एकरा ऐसे मतलब फिटिंग करके, एकरा मोबाइल मढ़ा के फिल्म लगा के देखथन ना। हाँ। तो वही जुगाड़ में लगे संगवारी हो, अभी फिल्म लगाबो एकरा, कन देखबो। बन गए जुगाड़? बन गए। बन गए? हाँ। और संगवारी हो देख सकत हो, ऐसे बनाथन संगवारी हो, एमे मोबाइल ला रख के फिल्म देखथन ना। हाँ। और काय फिल्म लगाबो? इधर देख ना, काय फिल्म लगाबो? नहीं जानो काय फिल्म लगाबे तो। साउथ की, ओड़िया की, छत्तीसगढ़ी की, भोजपुरी, काय लगाबो? कहीं भी होए, जे हा अच्छा लगे ओला। संगवारी मन, अगले दिन के सुबह के 10 बज गए हे और ये हमर पहली ब्लॉग रहिस संगवारी मन। आप मन ला कैसे लगिस तो कमेंट करके जरूर बताहू और लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करहू संगवारी मन। तो अभी चलत हन हमन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।